हमर चैनल मिथिला म्यूजिक ललमनिया बाजार के सब्सक्राइब करू और घंटी के सेहो दबाओ। धन्यवाद। छोरी करे छाती बड़ा लट लट गे कियो पेनी में छानी दे तो कस गे गे छोरी बच के रह गे छोरी करे छाती बड़ा लट लट गे कियो पेनी में छानी दे तो कस गे डीजे वाला बजारी दे तो गे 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 टोली पे मोबिल छाई दे तो गे डीजे वाला बजारी दे तो गे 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 टोली पे मोबिल छाई दे तो गे डीजे वाला DJ Bala bajai de to ke Bolivia mobi chai de to DJ Umesh Bala bajai de to ke Sukhipur Bazaar आ देखै में तू लागै छै हसीना DJ Bala छोड़ा दे तो पसीना के देखै में तू लागै छै हसीना छोड़ा दे तो पसीना जकियो ढोहरी पले जा लाइट बारतो छौरा चोहली पे टुकुर टुकुर तक डीजे वाला बजाई दे तो गे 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 टोली पे मोबिल जाई दे तो गे डीजे वाला बजाई दे तो गे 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 टोली पे मोबिल जाई दे तो गे डीजे वाला बजाई DJ Umesh Sukhipur Bazaar राइटर सीवन उमेश नै छोरा तो अमर करी बुता कर मजा लुट तो के राइटर सीवन उमेश नै छोरा तो अमर करी बुता कर मजा लुट तो के राम विष्णु से कर नै तू लफरा रुपया से फायर दे तो छोड़ी तोहर कपड़ा डीजे वाला बजाई दे तो गे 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 टोली पे मोबिल जाई दे तो गे डीजे वाला बजाई दे तो गे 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 टोली पे मोबिल जाई दे तो गे छोरी करे छाती बड़ा लट लट गे कियो पेनी में छानी दे तो कस गे कियो पेनी में छानी दे तो कस गे छोरी करे छाती बड़ा लट लट गे कियो पेनी में छानी दे तो कस गे डीजे वाला बजाई दे तो गे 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 टोली पे मोबिल जाई दे तो गे